चराचरेम वास करवा चैतन्य आदिमाया शक्ती पारब्रह्म संत सेवालाल महाराज, अंगारेरो तप करेवाळो जेतालाल महाराज, सती सामकियाडी, दानशूर बामणालाल महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नायकडा, धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज, राष्ट्रीय संत ईश्वरसिंग बापूजी, ये तांडेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायासाणे आसामी, नानक्या मोठे, बेटी जकुमारी, याडी भेना। आजेर कार्यक्रमेर निमित्त काई तमेन हमेन सेन मालम छ, ये नगरीर माईती, खिल्लार तांडेर माईती हमारे सवाईराम मुंजा पवार, ये हमारे नानान जायन आज हेलो। 13 दन वेगे। आजेरो वेगो जको अन्नदान आणि आज रात्रभरो नामदान, सुंदर असे प्रकारेर कवी हमारे सौभाग्यवती भारताबाई वसुधा तो उपस्थित छ, हमारे हरिभक्त परायण फत्तू सिंह जी महाराज और साथो साथ हमारे प्रकाश जी महाराज, सुंदर असे प्रकारे कार्यक्रम वेवाळो छ। आज ये कार्यक्रमे सारू जमे हुए पै पामणा, गणगोत, सगासेण, सर्व उपस्थिती अनुसार आजेरो भजनेर कार्यक्रम वेगो जको अन्नदान, एक दोड भजनेर चान्स मळो छ। भगवानेन प्रार्थना करू छू, प्रभु, मृत्यु लोक ऊपर एक जीवात्मा तारे लगो आये, ओने तारे चरणेर मा विलीन कर आणि ओरे आत्मान तिलकाल शांतता मळे द, हीच प्रार्थना करतो ह्यो आजेरे भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करू छू। वाह। कबीरा। हो कबीरा, जब हम पैदा हुए रे, जग हंसे हम रोए, कुछ ऐसी करनी करके चलो, हम हंसे जग रोए रे। बोलो सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। महान तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपेश्वरी रामराव महाराज की जय। बोलो भिवंत महाराज की जय। देव वसंतरावजी नायक की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। वीणावाळी माओ आवे आली रे। हाक मारू बारी माओ आवे आली रे। ओ मांडू तू ज्ञान दे। आचरे मो वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती पारब्रह्म संत सेवालाल महाराज। शाबास। याडी जगदंबान प्रार्थना, आजेर भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। संत क, चाले शरीर कोणाचे असेल ते। वा, वा। कोण बोले हरी बिना। शाबास। याडी तार मर्जी बिना झाडेर पिळो पान सुद्धा हालेनी। करतानी साधू संत ऋषीमुनी योगी दोगी जपी तपी लोक, वा, तार नामेर ध्यान धारणा करत, तार नामेर प्रार्थना करत। जरूर, जरूर। सेवालाल महाराज सरसी कुटार खोळार माय वाजा वाजा अरदास किदो। किदो, किदो। तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा रखाड मेरी माया। शाबास रे। तोन विनंती करे बिना गोरमाटीर भजनेर कार्यक्रमेन सुरुवात वेनी। सुरुवात वेनी। मराठा संप्रदायेर माय कीर्तनकार प्रार्थना करत। वा, वा, वा। रूप पाहता आलोचने चूक झाले हो साधने। तुवा विठ्ठल बरवा। तुवा माधव बरवा। करतानी वो दीच वळीर तोन प्रार्थना। वा। आणि आजेरे भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। संत सेवालाल महाराज गोरमाटी समाजेर माय जन्मेना। वा, वा। तमेन हमेन दिशा कळा। शाबास। बराबर छ? हावनी। उ वाजा न देवार। हाव रे। तो आज गोरमाटी समाज एकी जागे पर एक ठिकाण बेसेवाळ, बेसेवाळ कोनी वेतोर। करतानी कधीतरी कोटी कोटी उपकार हो सेवालाल महाराजेर छ। हाव। भगवानेन प्रार्थना करूच का, हा, ये साहित्यरो मालक छौ। हाव रे। करतानी सेवा भायान दी वळीर प्रार्थना, हा, भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। शाबास। करतानी, हा, हा, गोरू मा जलमो गोरी हाताला। भीमा धर्मणीरो छोरा रे भाया। गोरू मा जलमो गोरी हातारा। भीमा धर्मणीरो छोरा रे। भगवान तू बोलारो छी। तू चलारो छी। तू हमेन फुले नाही वगारो छी। प्रत्येक गावण्यान, वा, फुले नाही वगारो छी। जरूर, जरूर। प्रत्येक राजेर माय भजन बोलेवाळ महाराज फररेच। हाव। अबे ताणी लटान धोको लागे। छेनी, छेनी महाराज। ई ताकद कधीतरी वो संतेर माय छ। बराबर छ? वा। पूरे समाजे पर कधीतरी तार नजर छ, पाने आड पान तार लियू करतानी, हा, सेवालाल महाराज गोरमाटी समाजेन उपदेश किदो। वा, वा, वा। बराबर छ? हावनी। उ कधीतरी ताकद तार नामेर माई जरूर छ। ये बंजारा समाजेर माई जन्म लिदो, बंजारा समाजेन वा, वा, वा। कधीतरी एक प्रकारे दिशा बताय। बताय, बताय। आगे चलत है गोली। पीछे होत है आवाज। जातू जातू गोरमाटी समाजेन उपदेश किदो। हा। रपिया कटोरो पाणी वखिया, रपियार 13 चणा वी। जरूर, जरूर। कडबार पुळी पालकीम री, बळदेर सिंग सोनो वे जाय। हाव रे। लांबी झाडीन गोरमाटी कामेन जाय, रंगरंगीरी बीमारी आय। वा, वा, वा। बीमारी निदान लाग कोनी, हाडकार ढेर पड जाय। हाव रे। कदाचित ये वाते मारी खोटी वे जाय। हा, तो चांदा सूर्या नरकेम डूब जाय। आज कच को एक एक वात सेवालाल महाराजेरी घडरीच महाराज। घडरीच। वा। कारण, हा, गोरू मा जलमो गोरी हातारा। काई को रे भाया तारे गोरू न गुण। भाया तोन दीदे आजमाना। भाटारो हरी मारो गोरायो नंगा। वा, वा, वा। सेवालाल महाराजेन। हा वा। घणे लोक आज मान दिठे। भक्कम दिठे महाराज। बराबर छ? हा वा। भाटार नंगारा वजायो। हा वा। काकरी झांज। काकरी झांज। पानेर थाळी। पानेर थाळी की। आपणे खालडेर सुद्धा वजातो आरे कोनी। बराबर छ? हावनी। ई कधीतरी ताकद छ। वा, वा, वा। छ, छ, छ। बराबर छ? हावनी। आजेरो कार्यक्रम सुंदर असो एवढो छ। एक नंबर एवढो महाराज, हापकोच मत। आजेर छनी, ये चार पाच तालुका मा असो मोठो मुकाबला कनाईच कोनी हुयो। कनाईच छेनी महाराज, आज दिसारो। बराबर छ? हाव। आवडा आवडा खपाट्या महाराज एकी जाग भळेरो कारण फक्त आज ये दी चार तालुकार माई। हावनी। ई पेल बार छ। हा, भाग्य केवढो महाराज उंदरो। हा, हा, हा। बराबर छ? वा। घणो जबर कार्यक्रम हेवाळो। एक नंबर। बराबर छ? हाव रे। करतानी दिवळीर भगवानेर प्रार्थना करी, एखादी भजन डोकरा सारू लिहू मन कार्यक्रम थाम्यो। हा। का पेलो उशीर वेगो छ। हाव। शेवटेर कडी सेवा भायार प्रार्थना। शाबास। आणि एक कडी नाना सारू बोलून कार्यक्रम थाम्यो छ। हा। करतानी, हा। भोळा बालक तारी। गीत गाये सारू माया बुदियाची देश। बोला, बोला। अरे नामेरो लागो रे नारा। सेवालाल महाराजेन प्रार्थना, हा। भजनेर कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। शिवा, हो। सेवालाल महाराज, हा, व। जन्मेन लाय करता याडी धर्मणी। हा। ओ भीमा नायकेर मान सन्मान किदी। किदी, किदी भिया। बराबर छ? हाव नी। भीमा नायकेरो हा, मान सन्मान किदी। जना भीमा नायकेन स्वयंपाक करेर का जको, हा। खाय सारू तयार कर धर्मणी याडी। कर, कर रे। जना आटो वसण। वसण, वसण ऊ याडी। भगवानेर नाम ल। भगवानेर नाम लऊ। बराबर छ? हाव रे। आटो वसणेर वेळा बी भगवंतेर नामेर चिंतन कर। कर, कर। पाती करेर वेळा बी भगवानेर नामेर चिंतन कर। कर, कर। बराबर छ? हाव नी। ऊ ताकत वो आटेर माई भराती ती। हाव। काई छे महाराज? गच्चप बेसरे नेमका लोक जमरेच। हा। हाव नी। बराबर छ? वा। ऊ ताकत कधीतरी भगवंतेर नामेती आटो वसणती ती, ऊ भीमा नायक खावो उंदर उदरेर माई सेवालाल महाराज। सिलको लाल जलमेना। लाल जलमेना। वा, वा, वा। बराबर छ? आपणे याडी आटो वसणच। वसणच, वसणच। आपणे याडी? आटो वसणच। आटो वसणच। आपणे इंदुर भगवानेर नाम लेरो आयो इंदुर नलडा सुकावत महाराज। पच? जरा ये तमाकू घोटन मुंडेम भरस। पच काय वेगो? पच इंदुर मुंडेम थुकना आवडी नी। हावा। पच ये तवा परेन पर थुकस। पच? आधो थुक तवा पडस। जरा चरकन तवा वाजस, कशी ना अवलाद आज जन्मेन आवस। पच तवा पर जर थूक पडतो तो अवलाद कस जन्मेन आय? हा, तांडो सळगावणी। हारू काई छेनी। पण ना सेवालाल महाराज को तो जाणजो, छाणजो, पच माणजो। वा, वा। बराबर छ? हाव रे। सेवालाल महाराज, वा। बंजारा समाजेन उपदेश किदो। किदो, किदो। गुरु गोरमाटी समाजेन उपदेश किदो। वा। शिकच शिकावच, शिकोर आज घडावच। शाबास रे। बराबर छ? हाव नी। आज कधीतरी बालबच्चान घडायेर प्रयत्न करो, आछो वळण लगाव। ई जीवनेर माई कधीतरी संधी आईच। वा। येर सोनो करलार, ई जीवन पुन्हा पुन्हा मळच क न मळच। हा, येर भरोसो छेनी। आज ये नगरीर माईती, वा। एक किलारेर माईती। हाव रे। एक हमारे नाना चले गे। चले गे, चले गे। पुन्हा होटो आहे करतानी गॅरंटी छेनी। लाखो करोडो रुपयारो दो हे भगवान तमेन हमेन दान दिनो। वा, वा। फुकट दिनो छ। हा, येर वापर बराबर, येर कधीतरी वापर आछो करो। करो, करो। बराबर छ। वा। लाख लाख कोटी कोटी करोड रुपयारी वस्तू छे रे। फक्त कधीतरी येर वापर आछो करो। आछो करो। वा। जर दी बेटार नात्या पोत सुंदर सोने सरीको परिवार छोडतानी। हा, बापू। आज ये आंगळेर माईती, हा। ये खिलार नगरी छोडतानी। हा, बापू चले गो। बाप चले गो। पुन्हा होटो आयवाळा छे चार। वा। जेर सारू बेट बेटा कधीतरी घराणो करेवाळा छ। वा, वा। अन पुन्हा होटो आया करतानी आशा छेनी, बाई शब्द मुंडे माईती। हा, बोला, बोल। करतानी दी कडी अन कार्यक्रम थांबवलोच करन। हा। तुळसे मला गेना गोची रे बा। ए फोन तारो लागे री। खबर कोई केरी। आ, घरे मकान। ए, कुणसे मला गेना गोची रे बाबा। ए, खबर। अंकुश महाराज, हमारे हरिभक्त परायण अंकुश जी महाराज, रेवाळ जांभळी तांडा, ये हमारे महाराज सामती चालू विषय पर 101 रुपया भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद। वाह। वंदू सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। शाबास। बराबर छ? ई जीवन पुन्हा पुन्हा मळेनी सेवा। छेनी, छेनी रे। बराबर छ? वाह। येरे सारू, ये जीवनेर माई कधीतरी हित कर। वाह, वाह। आछो काम करता जो आगे चलत है गोली, पीछे होचे आवाज। आवाज। वाह। वो कधीतरी एक प्रकारे तार नामेर आठवण लार लोकून हाव, रेचा। रेचा। वाह, वाह, वाह। असो कधीतरी एक प्रकारे वागन चोर। हाव रे। बराबर छ? वाह। लाखेती लोक मररे छ, लाखेती लोक जन्म लेरे छ। लेरे, एक सेकंदेर माई। हाव रे। आखिर पलक भी झपकेनी वतरा वेळेर माई एक मनक्या मर्रो। मर्रो, मर्रो। कना केर नंबर लागिये। वाह, येर केतो आई। येर भरोसो छे। छेनी, छेनी। कुणसो समय कना आव जाय, वाह, वाह। अन कुण कना चलो जाय। येर केतो आई। येर गॅरंटी छे। छेनी, छेनी ना। बराबर छ? हा। कारण आज कुणसे मलकेन चले गो र बा। हा, फोन तारो लागेनी। हा, तार बेटा बोडी नात्या पोत पूरो परिवार। वाह, वाह। कधीतरी एक प्रकारे तार सर्व सुरू छ। वेला केलाती, शाबास। गळे वेलाती संसार मांडो, कोडी कोडीती माळो मांडो। वाह, वाह, वाह। बोडी बेटा नात्या पोते सारू कधीतरी एक प्रकारे हित करताणी चले गो। हा। अतरा बोलताणी मारे कार्यक्रम आता थांबूच। शेवट भगवान। हा? भारता बाईर नंबर छे। शेवट भगवान प्रार्थना करू जेरे बादेर में भारता बाईरो नंबर नी है, उ सूचक सुचावाळा छे, पण सजे रेणो। शेवट भगवान प्रार्थना करू छू, कार्यक्रम थांबेवाळो छू। वाह। आज हो, आज हो निदाया। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।